जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज लेकर आए हूँ रगड़ा चाट के रेसिपी। और ये रगड़ा चाट तो सबो झन ल पसंद आथे, तो चलो एला बनाए बर शुरू करथन। एकरा मैं ले हूँ मटर यानी कि बटरा चना, और एला मैं रात भर भिगो के रख दे रहे हूँ। और उसके बाद में बिहाने एला मैं दो से तीन पानी में अच्छी तरह से धो डाले हूँ रगड़ के। अब एला मैं ह एक ठो कुकर में डालत हूँ। सफा चना ला कुकर में डाले के बाद मैं ह एक ठो आलू भी एमे काट के डालत हूँ। आलू ला मैं ह छील ले हूँ और छोटे-छोटे काट के मैं ह चना के साथ ही एला डाल के उबाल लूँ संगवारी हो। एक साथ उबाले में हमर समय बाच जाथे। तो यहाँ पर मैं डालत हूँ एक गिलास पानी और एला तीन से चार सीटी दिला देबो, पकन देबो। तो ए डहर में कढ़ाई गरम होए बर रखे रहे हूँ, एमे डाले हूँ 2-3 चम्मच तेल। और तेल गरम होए के बाद में एकर डालत हूँ मैं ह आधी चम्मच जीरा और दो ठन हरियर मिर्ची। एला मैं छोटे-छोटे काटे रहे हूँ संगवारी हो, दोनों ला अच्छा से भूंज लेबो। एकरा मैं डालत हूँ एक ठो प्याज, अउ एला मैं नान नान काटे रहे हूँ संगवारी हो, तो तीनों ला अच्छा से हमला भूंज लेना है। और प्याज ला तो थोड़ा सा गुलाबी कलर आत ले भूंजना है संगवारी हो। तो आप मन देख सकथो, एकर हमर प्याज ह भुंजा गिस हे कनिक, त एकर मैं डालत हूँ 1 चम्मच अदरक और लहसुन के पेस्ट। एला अच्छा से भूंज लेना है ताकि एकर कच्चापन निकल जाए संगवारी हो। एकरा मैं डालत हूँ दू ठन टमाटर, जेला मैं नान नान काट के रखे रहे हूँ। टमाटर ला भी हमला भूंज लेना है संगवारी हो। एकरा मैं डालत हूँ नमक। नमक डाले में हमर जो टमाटर है वो जल्दी से गल जाही, ये तो आप मन ला भी पता है। और सबको ला अच्छा से हमला भूंज लेना है संगवारी हो। आप मन देख सकथो, एकर हमर टमाटर ह लगभग पक गिस हे। तो एकरा डाल देबो अब हमर सूखा मसाला, आधी चम्मच हल्दी पाउडर, आधी चम्मच लाल मिर्च पाउडर और 2 चम्मच एकर डालत हूँ मैं ह धनिया पाउडर। धनिया पाउडर थोड़ा ज़्यादा डालना है संगवारी हो। अउ अच्छा से एला भूंज लेना है, सबला मिला देना है, मसाला, टमाटर सबला अच्छा से भूंज लेना है संगवारी हो बढ़िया से। तो आप मन देख सकत हो, एकर मसाला जो है अच्छा से भुंजा गिस हे। तो अब का करबो, ए डहर देखत हमर आलू और चना भी ह उबल गिस हे संगवारी हो। मैं देखात हूँ एक ठो चना ला दबा के, ये देखो चना ह पक गिस हे। तब ए आलू अउ चना ला हमन का करबो, मसाला में डाल देबो। आप मन देख सकथो संगवारी, सफा आलू अउ चना ला मैं ह डाल दे हो मसाला में और सबला अच्छा से हमन मिला देबो, एक जव कर लेबो सबला। और संगवारी हो, अच्छा से चम्मच चलाबो और थोड़ा थोड़ा चम्मच से चना ला ऐसे दबात जाबो, ताकि चना ह दबही और हमर रसा ह थोड़ा से गाढ़ा हो जाही। तो एकर मैं डालत हो 1 चम्मच आमचूर पाउडर और 1 चम्मच चाट मसाला। चाट बनात हन रगड़ा चाट, तो चाट मसाला तो डाले ला ही पड़ही, तभी एमे स्वाद आही। अब एला हमन 5 मिनट पके ल देबो। तो संगवारी हो, अगर आज के वीडियो आप मन ला पसंद आही तो मोर वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू। और तो एकर जो हमर हे चना ह पक गिस हे, तैयार हो गिस हे। तो एकर मैं डालत हूँ धनिया पत्ती। चलो अब एला एक ठो प्लेट में निकालबो संगवारी हो। और जो ठेला वाले भैया मन ह सजावट करके देथे ना रगड़ा चाट, ओकर तैयारी करबो। तो एकर मैं ह प्लेट में निकाले हो चना ला। एमे डालत हो मैं हरियर चटनी, जेला मैं धनिया पत्ती, मिर्ची अउ नमक डाल के पीसे रहे हूँ। एकर डाले हो छोटे छोटे टमाटर अउ प्याज ला काट के, ऊपर से चाट मसाला छिड़क दे हो, सेव ला घला छिड़कत हो। संगवारी हो, ये रगड़ा चाट बहुत ही चटपटा लगथे, मजा आथे एला खाए में। ऊपर से धनिया पत्ती भी डाले हो अउ मोर कन मिक्सचर रहिसे तेला भी मैं ह एमे डाल दे हो। आप मन चाहे तो जो चिप्स आथे ना, ओला भी चूरा करके डाल सकथो। एकर हमर रगड़ा चाट हे बिल्कुल तैयार। भैया मन ह दोना में डाल के देथे, वैसे मैं डाल के देखात हो। त संगवारी हो, वीडियो बनात खानी अउ बोलत खानी मोर से गलती होइस होही तो मोला माफ़ कर दुहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो, अउ मोर वीडियो ला पूरा देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।